यज्ञा ऋद्ध्यास्म हव्यैर्नमसोपसद्य मित्रं देवं मित्रधेयन्नो अस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतं जीवेम शरदः सवीराः पवित्रं धृत्वा नमः सदसे नमः सदसस्पतये नमः सखीनां पुरोगानां चक्षुषे नमो दिवे नमः पृथिव्यै अशेषे हे परिषत् भवत्पादमूले मया समर्पिताम् इमां सौवर्णीं यत्किञ्चित् दक्षिणां यथोक्तदक्षिणामिव स्वीकृत्य अस्य यजमानस्य सकुटुम्बस्य सर्वाभीष्टसिद्ध्यर्थं महागणपति हवनकर्म कर्तुं योग्यतासिद्धिमनुग्रहान योग्यतासिद्धिरस्तु अत विघ्नेश्वर पूजा दर्भेष्वासीनः दर्भान्धारयमाणः प्राणानायम्य ममोपात्त समस्त दुरितक्षयद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं करिष्यमाणस्य कर्मणः निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थम् आदौ विघ्नेश्वर पूजां करिष्ये अपौपस्पृश्य अस्मिन् हरिद्राबिम्बे श्रीविघ्नेश्वरं ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि उपवीतं समर्पयामि गन्धान् धारयामि अक्षतान् समर्पयामि पुष्पैः पूजयामि ॐ सुमुखाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ कपिलाय नमः ॐ गजकर्णकाय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ विकटाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ विनायकाय नमः ॐ धूमकेतवे नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ फालचन्द्राय नमः ॐ गजाननाय नमः ॐ वक्रतुण्डाय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ हेरम्बाय नमः ॐ स्कन्दपूर्वजाय नमः ॐ सिद्धिविनायकाय नमः ॐ महागणपतये नमः नानाविध परिमल पत्रपुष्पाणि